नमस्कार, जय डुग्गर, जय मां बोली। तुस दिक्खा करदे ओ गुलिस्तान डोगरी खबरें गी ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै प्रियंका चौधरी। ते कुतै ना कुतै तुं'दे कन्नै अज्ज इक खबर सांझा करने गितै अ'ऊं हाजिर आं। खबर ऐ जेह्ड़ी प्हाड़ी इलाकें दी, जेकर गल्ल करचै ते गीत संगीत ते प्हाड़ी इलाके पर बड़े ज्यादा बने न। बड़े सारे लोक गर्मियें च खास करियै छुट्टियां मनाने गितै प्हाड़ी इलाकें दा रुख जरूर करदे न। लेकिन जेकर अ'ऊं तुसेंगी सनां, बनी इलाका जेह्ड़ा कि मशहूर होने आह्ला ऐ ते होई बी चुके दा ऐ, क्योंकि गल्ल करचो जेकर एह् ऑर्गेनिक सेब दे उत्पादन दी, ते ओह् बनी थमां जेह्ड़ी इक खबर आवा करदी ऐ, ओह्दे कन्नै जुड़े दा ऐ। हून देसै ते परदेसै दे जिन्ने बी नागरिक न, जिन्ने बी बसनीक न, ओह् बनी थमां आने आह्ले सेबें दा लुत्फ जेह्ड़ा ऐ, ओह् बी लेई सकदे न। बिल्कुल, कृषि दी जेकर एह् गल्ल करचो, जिस स्हाब कन्नै प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदा लक्ष्य हा कि 2022 तक्कर करसानें दी जेह्ड़ी इक आय ऐ, जेह्ड़ी उं'दी आमदनी ऐ, ओह् दुगनी करनी, ते दुगनी किस चाल्ली कन्नै होई सकदी ही कि जे ओह् कैश क्रॉप दी तरफ बी कुतै ना कुतै अपना हत्थ ऐ जेह्ड़ा जरूर आजमान। बागबानी च खेतीबाड़ी करियै कुतै ना कुतै अपनी इनकम ऐ जेह्ड़ी उसी एक्सपैंड जेह्ड़ा ओह् करी सकन। ते ऐसा गै बनी दे सतीश शर्मा ऐ, उं'दा नांऽ जेह्ड़ा आवा करदा ऐ। क्यों? क्योंकि ऑर्गेनिक फार्मिंग अपनाइयै जेह्ड़ी सेबें दा उत्पादन उ'नें कीता ऐ, ओह्दे कन्नै देसै ते परदेसै दे लोक जेह्ड़े न, ओह् बी उं'दी वाहवाही करा करदे न। ते कुतै ना कुतै जेकर एह् गल्ल करचो बनी दे लोकें दी, ते बनी दे लोक बी इस बेल्लै उं'दी तारीफ करदे थक्का निं करदे न। उ'नें आपूं बी गलाया ऐ कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी दी सरकार दी तरफों कुतै ना कुतै करसानें गी इस बेल्लै मदद मिला करदी ऐ, ताकि ओह् बी अपनी जेह्ड़ी आमदन ऐ उसी बधाई सकन। ते एह् निं, इस चाल्ली दे बड़े सारे प्रोजेक्ट ऐ जेह्ड़े ओह् हर इक खेतर च, हर इक ग्राएं पिंडें च, हर इक इलाके च दिक्खने गी थ्होआ करदे न, जित्थै करसान भ्राऽ जिन्ने बी हैन, ओह् अपनी आमदन गी बधाने गितै इक इनिशिएटिव लेइयै अग्गें चला करदे न। इस्सै इनिशिएटिव गी कुतै ना कुतै अग्गें बधाने आस्तै इक बड़ी अच्छी पैह्ल ऐ जेह्ड़ी ओह् बनी दे सतीश शर्मा होरें बी कीती ऐ। ते साढ़ी तरफों बी, गुलिस्तान खबरें दी तरफों बी सतीश शर्मा होरें गी मतियां मतियां मुबारखां। ते बनी दे जिन्ने बी लोक न, बनी दे जिन्ने बी बसनीक न, उ'नेंगी बी कुतै ना कुतै इस मुबारकबाद दा हिस्सा अ'ऊं बनाना चाह्ङ, क्योंकि दिक्खो, जित्थै इक बारी रोशनी दी शुरुआत होई जंदी ऐ, फिर उत्थै न्हेरा जेह्ड़ा ऐ, ओह् कदें निं पेई सकदा। ते एह् अजकल दे युवा वर्ग दे आस्तै, यानी कि जिन्ने बी यंगस्टर्स न, जेह्ड़े कृषि च, बागवानी च अपना हत्थ आजमाने गितै थोह्ड़ा परहेज करा करदे न, थोह्ड़ी शर्म करा करदे न, थोह्ड़ा डरा करदे न, उ'नेंगी सतीश हुंदे कोला इक लैसन लैना चाहिदा, उं'दे कोला इक मोटिवेशन लैनी चाहिदी, ताकि ओह् बी खेतीबाड़ी च आइयै, ओह् बी बागवानी च आइयै कुतै ना कुतै अपना इक इंडिविजुअली तौर पर अपना इक व्यापार ऐ, उसी बढ़ाई सकन, जां फ्ही लोकें गी, दूएं गी, अपने सगे सरबंधियें गी, अपने आस्सै पास्सै दे लोकें गी रोजगार देई सकन। अ'ऊं बी कोशट कीती कि बनी थमां आवा करदी इस अपडेट कन्नै तुसेंगी रूबरू करां, क्योंकि एह् इक करिश्मा ऐ, इक जादू ऐ, जेह्ड़ा बनी इलाके च दिक्खने गी थ्होआ ऐ। बनी इलाके दी गल्ल करचो ते खूबसूरती दे पैमाने पर चार चन्न ऑलरेडी उत्थै लग्गे दे न। लोक दूरों दूरों बनी दी खूबसूरती दिक्खने आस्तै आंदे न, सरथल जांदे न, होर बी आस्सै पास्सै दे जिन्ने इलाके न, उत्थै जाइयै कुतै ना कुतै गर्मी शा ते राहत पांदे न, क्योंकि 12 म्हीने मौसम ऐ जेह्ड़ा, उत्थै काफी अच्छा रौंह्दा ऐ। ते एह्दे कन्नै गै जेकर हून गल्ल करचो कृषि दी, ते कुतै ना कुतै बागबानी थमां जेह्ड़ी खबर आवा करदी ही, अ'ऊं सोचेआ कि तुं'दे कन्नै ओह् बी जेह्ड़ी सांझा ऐ, में करी देआं। फिलहाल हुनै तोड़ी तगर तुस मिगी इजाजत देओ। एह् खबर तुसें गी किस चाल्ली दी लग्गी ऐ, कमेंट करियै जरूर दस्सो। जे तुसें गी वीडियो पसंद आई ऐ ते जरूर लाइक करो। ते मिगी हुनै तोड़ी तगर इजाजत देओ। जय डुग्गर, जय मां बोली।